राधे राधे इतवारी। अरे राधे राधे। आ दूधे, बइठ, आ, आ। असने दाढ़ी बनाए बर आए रहेंव। हाँ। फेर तोर सैलून में तो अब्बड़ ग्राहक हे इतवारी। वो तो रहिबेच करथे भाई। टाइम लगही का? बेटा, आज मैं तोला नइ छोड़ों। ए, हाँ, आ बइठ ना, आ बइठ। चल उठ, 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 हाँ, ते जा। अबे आ बइठ, आ बइठ ना, अरे बइठ ना। नहीं लगे, बइठ, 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 नहीं लगे। हाँ, हाँ, ले, ठीक हे ना। ज्यादा भीड़ हे त मैं घंटा भर के बाद आ जाथों। देख बेटा, दाढ़ी जइसे चीज ला ज्यादा नहीं बढ़ाना चाहिए। दाढ़ी मेछा तो बाढ़े के चीज हे, बाढ़बे करही। अरे दूधे, तोला तो रोज दाढ़ी बनाना चाहिए। काबर ते अभी खूबसूरत हस, जवान हस। वो तो मैं बचपना ले हंव। ए गा, मोला काबर ते बइठार दे हस गा? चल उठ, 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 उठ। काबर गा? अरे अभी तोर दाढ़ी ला बने फिजन दे, कोंवराही तहाँ ले मैं बना दूं। चल उठ। आज फंसा दिस सारे डोकरा ह रे, मर गे। खाली हे का गा? काली आबे, अभी मोर खाए के बेरा होगे। अरे मोला जरूरी काम से जाना हे भाई। अरे तोर दाढ़ी ह चर्रा गे हे। आय, ये बने फिजही, तहाँ ले मैं बना दूं। अभी बइठ ते ह, मैं भात खा के आवत हूँ। अरे रे, अरे, ए जी, ए डोकरा, ए डोकरा, ए डोकरा, मोर से पंगा लेबे ठीक नहीं होही। फंसा